यामा, हा, समाजेर आराध्य जगद्गुरु सेवा भाया, हॅलो। धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, समाजेन दीक्षा दिनो, एक सेवालाल नाम केरो शिकायो जको प्रेमसिंग बापू, एक गुरु ज्ञानी शिवानंद महाराज, या आज आपणे लिंगाम तांडे माई एक जसो मंगाळेरी माकी रस लानताणी मंगाळो शेन खरावच, जो आजूबाजू चार पाच तांडेर लोक एक जागा आये, एक जागा आनताणी हानु जयंती कीदे, की जयंतीर अर्थ काय वच बा? जयंती म्हणजे काय? काय? की जेर जयंती छ, हाव। उ मनक्या काई कार्य कीदो? काय कीदो? उ शूरवीर हुयो, हाव। उ संत हुयो, हाव। उ क्रांतिकारी हुयो। हाव। ओर वात आपणेन आमलेम लायरेच। हाव नी। पण आजेर जवान, हाव। उ वात आमलेम लायरेच काई? कोनी। मनाय जयंती, हा। लाय डीजे, हा। पीदेन वेगे छीदे। वा। जयंती केवडी वेरीच, की नाचरेचा केवडी, काई पतो छेईचा। छे। बोल मुखी आदि माया शक्ति की। जय। सेवालाल महाराज की। जय। निराकार रामलिंग भगवान की। जय। धर्मगुरु डॉक्टर रामरावजी महाराज की। जय। दीक्षा गुरु प्रेम सिंग महाराज की। जय। गुरु ज्ञानी शिवानंद महाराज की। जय। हेलो। बोलो रे भाई सब संतन की। हेलो। धुळी रो अंगारा रे। खातेरी दो बजारा रे। बोल, बोला। ये, ये, ये। अंगारा रे। जग में आयो भाया भीमा रो छोरा। बोलो। गोरू माई जलमो पोरिया तारा। ए छोरा। ए बनायो सीरा रे। अंगारा रे कादेरी दो। हो, भजन को मामा। हा। धुळी रो अंगारा रे। खाली जो बजारा रे। खातेरी जो बंजारा। हा। हेलो। जे सेवा भाया कोर, वा, वा। तीन वातेम छू म। हा म्हणे। अंगारा, हा, नंगारा। नंगारा। हा, दुसरो, तिसरो। तिसरो भंडारा क लागो। शाबास। रामराव बापू के दिनो। काई? राख खालो। हा। ओन पाक कर दियो। वा, वा। सेवा भाया को नंगारा वजाव क लागो, नंगारार तालेप कती गाज जायो। वा, वा, वा। नंगारार तालेप घरदार चाल जाय। हा म्हणे। आज तारो घरदार केपर चाल रोस? मार 70% वोपरच चाल रो। नंगारा पर। हा। दुसरो काय वस काय आपणेन? आपणेती काय। पण मामा दी कामेन जोडे छे कस्तोन। हा। हबाल चाय पियन गे जना मामी केरी ती मन। तार मामी तोन भळकी दिवत। हा, तारे आंग मामीन बोली आय मन। तू लढाई लगाव न केरो हमारे। कोनी, खरो केरो, मामी आईच काय परभाती हांगोळी करे दिये कोनी। कोनी। मग मामी, आओ। मार मामा भजने मात्रा हुशार छ। हा। घरी को बैठा तार मामा। हा। जसो येतो क लागो वास्को the gamma. बेन। वसेस क लागो तार कामाई मार मामी मामा। बेन, बेन, बेन। मग कुणसो का मामी मार मामार। हा। बेटा क लागो चणार भाजी खुडे न। अन गोदडी शिडे न। गोदडी शिडेन क लागो, एक वेळा सुई गोदडी घुसी क लागो। हा, तो वो कोसानच काढच। हा, अतरा हुशार मनक्या छ। बेन। भजन को। हा। धुळी रो अंगारा रे। ये, ये, ये। धर्मारी याडी नायक पुण्यवान। वाह। जेर घर जलमा लीधो भगवान। ए धोरा। ए बनायो सीरा रे। वाह भाई वाह। हो, जेर याडी आणि बापेर विचार आचार आचे रच कस मामा। हा। ओर छिचार आचे रच कस। काय, काय, काय? जेर याडी बापेर विचार आचे रच। हा। ओर छिचार आचे रच। रच नी, बरोबर छ नी। मुतळे जाण केरो छु। हा, खरोच छ नी। अन जेर याडी पेरणी, पेरणी। हा। एकुणा पेरणी आचो बी पेर नाके। हा, तार आता नगदी वात दकारेची नी म्हण, वदार कशेन केते। हा, आपण बारकीच पानपट्टीच बा। हा, तार आपणे पानपट्टी मटेरियल खाव, 20 रुपयोन घर जान सो। बेन। आज पानपट्टीच आपण। हा, रामपाल, तार वात मन आत नगदी दिकारी। कू काय मामा? हा, तार बाप सात्विक छ केताणी तू बी ओर लार लार सात्विक। कोनी मामा, साहेब, 14 पिढीच मार। बेन। मार पडदादा रामनाथ महाराज। हाव। शिवानंद महाराज। शाबास। बाप वकील महाराज। हा, पण म छू, मार सोबत ऊ मार फुफीर छोरा छ। हा, ये रांग तार छोरान तरी हीच काम शिकायस। कोनी, मार छोरान भजन शिकावनी। बेन काय शिकायची? मोहन भिया सोबतच वाटलं का नाकू छोरा वेगो। हा। की मोहन भियार खोळे म। आज छोरा हुये की सवार परभाती वाट लगा। एक आके मोहन भियार ढोलकी, हा। आणि एक खांदे मारो छोरा। वा, वा, वा। वजाव कर नंगारा। हा, वा रे। ढोलकी वाळो माने नी आपणेन। हा। दोई वडी ती वाजस, केवडी ती बी ओरो। हा, केवडी ती बी वजावो ना। हा, याडी बापेर विचार आचे चावच। हाव नी, हाव। ये तो केर वातच छे मामा। आता हमार तांडेम केन जमेज नी महाराज। का? से बगर याडी बापेर छे काई? कोनी, कोनी, याडी बापे वाळ छे, पण हमार आतेर छे ज्यापर खूपच सेवा करे। घणे आचेच कच। हा, घणे आचेच, आतेर बोडी बी खूप आची छे, जना। हा। के दिनो कृष्णा। के दिनो। हा, आपणेन केसरी को काई रोकोन दिया। केवा मग? हा, हा। पण आपण काय अब गौतमी पाटील ये नाच लाग काय पजाकरी? आपणेन छनी लार डीजे। याडी बापेर विचार आचे रे नी तो संत जन्मेन आवच। जरूर। ओन के संत शुद्ध बिदाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। आणि आजी के। हा। आंबट चिंबटच्या पोटी। हा, जन्मे चोटान चोटी। थावरी सोमारी खावस बोटी। हा। केरी वटान ले जाव लोटी। शाबास। तांडेवाळ मारेन आवच नाकच कच बा। आहा। तार झलादर इंदूर हातेम चोटी। कारण भजन को। हा। धुळी रो अंगारा रे। ए अंगारा रे। 4 वर्षेर बाया उमरे माई। ए। हा। बापेरी लकडी लिदो हात माई। बोल, बोल। ए घोरायो नगारा रे। हो, से देव येतच रे मामा। हाव नी। से येतच। हा, 33 कोटी देव आतच। 33 कोटी? देव आतच। कना मोजो बापू 33 कोटी। वो गोरमाटीरच सातबारा छ। छ क? हा। पण असो काय वे मामा, हा। से देव जत्रा मानिया, हा। उंदून घरेर बार पूजावस। हा, उंदेर बार पूजावस। हा, आणि आपणे बाप दादा? आपणे बाप दादार घरेमच। घरेमच। हाव नी। आता सेवा तेच, सेवा भाया येत। येतच। जेता भाया येत। येतच। ये भीमा नायक। ये भीमा नायक। एवढी मार मासा ओ जेता भाया। वो जेतालाल। वो घागरेवाळी याडी उदऊ। वो धर्मणी याडी। धर्मणी याडी, वर परली याडी, सामकी याडी। वर परली सामकी याडी। वरली याडी तो मुंडे हानू हात लगानच हासरीस। ऊ केरीस बाई, मस्त नींदे जावती, हे काई रोजड़ा दबाय नाव गई। हानू केरीच काय तो? हाव। हा। अरे वो परले बेट्याचं अंगारकन। वो हनुमानच। भद्रा मारोती। हा। गाव सोडून हनुमान बाहेर। बाहेर। जवानेन कुणच थंडी लागरी बी। कुणच थंडी लागरी है, मन ऊच कडापो आरोच उंदुरो। हा। हा। मामा सेवा ते पच जावच रे मनक्या न। हा, पण दी तीन वाते। दी तीन वातेच पचेनी। पचेनी। तू आलू खो। पच जावच। पच जावच। हा। बोटी खो। पच जावच। भिंडा खो। पच जावच। वेंगळ खो। वही पच जावच। मरच्या खो तो। बीजा हेट पडच। लालेर दन कारखानेर भाररस। वर बरोबर, भेजरा खो तो भेजरा। वरी लाले लाले चोडका दकावच। मार मामार जगाय को मामी। कारण भजन को। हा। अंगारा रे। ये, ये, ये। ये वो अवतारी तो लागी आदि माया। गोरू सारू कुंवारो रेगो सेवा भाया। वा, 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 वा। ए, अरे गणिया के मारा रे। ये, ये, ये। जन्मेन अवतारी आयो सेवा भाया। बोल, बोल। कुठे लार लागी रे देख दी माया। वा भाई, वा भाई, वा। ए वेगो तो हीरा रे। वा भाई वा। हो मनक्या, हा। हर मनक्या मामा भक्ती लार लागस। वा, वा, वा। हर मनक्या। हा। भक्ती लार लागच। लागच नी। एकादी कुंवारो छोरा रेद। हा वा। चार दी खेडा फरे, छोरान छोरी मत देद। हा। बाप जबरीती किय शेजारीन, भिया। भिया देखनी रे, तू गामो गाम जायची। मा राहुल्या सारू देखनी रे। हा, देखनी सांड्यार। लोकुरो काई केऊ साहेब, येर मोठे भाईर सगाई वेगी, खर वात केरो छू। हा, यूट्यूब चालू छ। कृष्णा भिया। हा। राहुल्यार मोठे भाईर सगाई वेगी। वेगी, वेगी। ई 4-5 दन रो। हा। अब लोक केरे कोनी आजी लॉकडाऊन वच, आई फ्लू आय, कोरोना, हेन वाटो। हा। मर जाऊस कलाव कुंवारो सेवा भाया नाही मको। हा। तू मुंजे आयन कतराक लोकुन लागीस बे। ए हे। जना ई लारेर दन वर आपेन केरो। हा। काई केरो? हा। बामन वाया करा द। हा। बामन तंडरी करा the. Ben, ben. येरा कुक। हा। बेटा दिये जना करा देऊ। दिये जना ला देऊ। पछ आजी क। हा। करा द रे बा। मन वाया करा द रे बा। मामी मामा को तो काई को हानू। एक्सपिरियन्स दिकारोच मार मामा। एकादी पियेवाळ रेतो भेन। हा। एकादी पियेवाळ। हा। मुंडे आंगेर बाईन 20 रुपया दे दिए। हा। ओन कु के बाई दनी। हा। बस बाई दे दिए। हा। दिवस भी कतरा कला ती साहेबो। गिलास लेला हाते म। ना हानू पकड़िए। हा। हानू पिए। तू था कर। कोड़ो लागो बाई, पाणी मारी कोनी काई, चढ़च काई को, कत जान पड़ू छू को। कसेन पीदो को। अतरा खेळ्या मनक्या छ रे मामा। हाव नी। मनक्यार जलम एकणा छ। हा, बार बार आय नी। पुन्हा मळेर भरोसो छे, भरोसो। छेनी। करन भजन कच। हा। काई आचो बंगला, आचो एन रंगला। हा, हा। निदवे जाय रा केरो ढगला रा। बोल, बोल। ए, काई आचो बंगला, आचो एन। काई आचो बंगला, आचो एन। हो, भजन को मामा। हा। काई आचो बंगला, आचो एन रंगला। नी तो वे जाय राखेरो ढगला रा। नी तो वे जाय राखेरो ढगला। कबीरदास क्यो मेलो छ रे। हावनी। काई को? हा। क्या जीवन, क्या मरण कबीरा। वाह। खेल रचाया लकड़ी का। हाँ, हाँ। जीते भी लकड़ी, मरते भी लकड़ी, बोल। खेल रचाया लकड़ी का। हाँ, हाँ। जना जलम गे, वाह। छोरा रोय लागो 4-8 दिने न। हाँ। याडी झोळी घाल दिनी। शाबास। झोळीम ती ठोळी घाल दिनी। वाह, वाह, वाह। छोरा 4-6 महिना चाले लागो। हा, वा। बाप सतारा कंती गाडा लान। हा। गाडा देना को चाले न। वाह, वाह, वाह। जना छोरान कळे लागो। हा। छोरा बाजेप सोय लागो। वाह। छोरा वायार वय वेगो। हा। सासरवाडी वाळ पलंग देना के। अन मरे टाइमेन, आहा, लकड़ी मज मरे। वाह, वाह। जो मनक्यार घमंड कशेर विये। हावनी, हावनी। करन भजन को, हा। काई आचो बंगला। ये, ये, ये। वाह भाई वाह। हे। अनमोल मळो रतन, मळो रतन। बोल, बोल। ए आजो वापर कर जतन, कर जतन। हा, हा। ये तो संत संगे मा रंगला रे। वाह भाई वाह। ए हे। ओ, ए भजने बाबत आई जको देणगी। सिंकोस रघुनाथ चव्हाण निमगाव 51 रुपया, मनोहर प्रकाश राठोड, प्रकाश मेडिकल इंदूर सामती 51 रुपया, नरेंद्र उत्तम आडे 51 रुपया, रामेश्वर हीरामन राठोड 51 रुपया और साथों साथ मार मासा सुदाम नंदू चव्हाण ए मासा सामती 51 रुपया तरी धन्यवाद। मामा, मामा। आओ। एकांदी गौतमी पाटील रे रे ती येतास। हा, रे, रे। इतर एकांदी ऑर्केस्ट्रा रे रे ती। हा, पब्लिक नावडे वाला। पब्लिक? हाय, बेचैन जागा कोनी लाभे। जे डोकरा मरेन आरो विये, हा। ओर छोरा क्या बेटा बालू। हा। कुणस बाई नाचेन इसको देखेन आऊ काई रे। डोकरा सगट केवाळो र। अन आज भजनेरो ती पोतो कविया चालनी बा। हा। मरे टामेन भजन सांभळणी। हा। कोण सांभळीये बेटा, उंडुरो रोजी जालडा रेछे। तू मरी जना तार तेरीन कुण आये? हा। कारण आपण आबाल बहुनी हुई काई को? आबाल हुई जे खातो खोलोच तारो आबाल। कबीरदास को। हा। रतन को जतन कर। हा, वक्त आए पर खर्च कर। वक्त आए पे खर्च कर। शाबास। आपण वक्त देख रे कोनी चा। हा, हा, आपणो वक्त। हा। आपणो वक्त कतई बी छ। हाव नी। कारण भजन कच। हा। काई आजो बंगला, आजो येर। काई आजो बंगला, आजो येर। हा, हा, हा। जेवा चले गो, जेता चले गो। बोल, बोल, बोल। ए योगी राम राया ज्ञान रे देगो, देवळ भंदागो। बोल, बोल। ओ संत संगे मा गंजला रे। ए, ए, ए। वा भाई वा। हा, हा, हा। हो, आपण सेवेन काचा मामा। हा। जगे मारवाडी हुशार छ, बामण हुशार छ। वा, वा, वा। पण वात कशी की एक गोरमाटीर बाई र। हा। गोरमाटीर बाई कर्ज वेगो। वेगो। असे लोकच लागो मारवाडी, बामणच आपणे लोक एंडो कर रेच। हा। आपण बिंदून एक दन बणान देखेरो क लागो। देखेरो। बाई चलेगी। हा। आडत्या कन चलेगी। वा, वा, वा। अन आडत्यान केन आगी। हा। दादा क लागो, मन 101 पोता लाग रेच। हा। बाई कशेन काई छ तार पीक? हा। मार सोयाबीन छ क लागो। सोयाबीन छ बाई। हा। मार 101 पोता लाग रेच क लागो दादा। वा, वा, वा। 100 पोता लेल दी। लेल दी। पण साहेब क लागो, मन हालर करेन, रोजदाणी देन। हा, उचल देनी केला थोडा। हा, उचल देनी। हा। 20,000 काढी दी। शाबास। बस देना को कोरन नाम विचारो, बाई तार नाम काई छ? हा। बाई नाम कियोन। वा, वा। दादा मार नाम सुनी। हा, उच छ तार मासी। मार मासी, मासी छ। हा, बाई उच वाट देखरो तो कना। मासी समू कना फरक है। वाट देखरो तो काई। अतरा शेरा शेरा नाम लेरो छी तू उंदू। मार मासी पिसा देरी कोनी। आ तार मासी, तार मासी कन व्यवहार छे, मार भिया कनच। छे, मार मासी कन तीज मार मासा हबाल केरो तो रामपाल बोलच क लागो, आला दी 50 नोट देना। हा, वो तोन जाणन जाणन को पण व्यवहार मार भिया कन। पण मामा, हम आबे लोग दिने कोणती बाबा। जगे हम लेडीज फर्स्ट छ र, पण लिमगामेम काई लास्ट छ काई लेडीज? लिमगामेम से लास्ट छ मारा। यो कीर्तो नाम छे इजा। छेनी, छेनी। से लाई कोनी काई? हा, हा, वो घर मेली आई नी। पछू बाई काई की मामा? हा। इदे मार मामा आव गवडी। हा, आवचच नी। हा, बायाच मार मामा कनारो। हा, तार मामी बी आत बेटीच नी। डॉक्टर पायल संजय जाधव, MBBS, Rajshree medical college Bareilly, 50 रुपया तरी धन्यवाद। सुनील कचरू राठोड, ए मार मामा सामती 21च, छोरी मोरी हुंडाम कटालेस, 51 देना। ए सामती 51 रुपया तरी धन्यवाद। मामा छे नी मामा ऊ। हाव नी, छ, छ, छ। ओटो देना का? हा, तार हुंडा आवगे समजला आब। आवगे? अन सुनील, असो जमाई तो दुबार मळे नी। हा, हा। डबल पिसा कमावच। हा। डबल पिसा कमावरोच। बाप एकड़ीच, ऊ एकड़ीच, डबल धंदाच उंदेर। तारीख, हे, तारीख मळरी कोणती वर? तारीख गुकायली या। साहेब, ये दुसरे महाराजन चो साथ दे रे, तर मग के रे, छोरी दे दात, हानू डिग्री आखस। आऊ कु काय मामा? हा, नी। पछू बाई की मार नाम सुनी। हा। मार कन सोयाबीन छेनी। छेनी। और पिसा काई लान दुनी क लागो। शाबास। कोर नाम लकली दो। हा। नाम लकली दो। हा, नी। अन आटे एक दिन वेगे। हा, वो काय मारवाडीन वर भाषा कळी कोनी। कळी कोनी, वी भाग लागो, एर नाम सुनी। हा। एन मारके नाम वी एक लागो सोयाबीन लावूनी। हा, आणि राड नाम वी एक लागो, मग काय पिसा दूनी। हा, वी एक लागो। आय, निमगामेमा। वा। भळवा तार सरकेन। हा। जय सेवालाल क लागो। जय सेवालाल। हा। पछ तू विचारो, हा। केवढी आय क लागो? हा, एवढी आय तो क लागो। अरे चव्हाण क लागो, हानू हानू वात वेगी छन, 22 पिसा लाईस क लागो, 20एक हजार। हा, उचल पाडन लाईस। 101 कट्टा लाईस क लागो, हा। अन सोयाबीन छकीच क लागो। हा, जना म पूछो। हा, काईच क लागो ओर नाम? हा, वो बाईर नाम काई छ मको? पछ मारवाडी को। हा। ओर नाम छ सुनी। हा। ओर मालके नाम छ सोयाबीन काई दूनी। हा, तोन पिसा काई होटो लान दूनी। अरे बाप रे, ई पेलो नाम सांभळो चुक लागो। हा, जना मन कोडो पडो। हा। मार तांडेम तो ये नामेर बाई छे मको। हा। तोन पिसा कुण लान कुण लान दिया? आजी सारी तांडेन विचारो। हा। से हानूच केरे। हा। जू जगेम वा। बापेती बेटा सवाईच करावो। हा, कुण केना फसाय, हा। अन कुण केती श्रेष्ठ वेजाय। हा, केतु कोनी आव। केतु कोनी आव। हा। जू गोरमाटी समाजेम अंधकार समाज र। शाबास। सेवा भायान तो तमाम दिटे कोनी। हा। जेता भायान तो तमाम दिटे कोनी। वा, वा। पण गोरू सारू कुंवारो रेगो जकोण असो रामराव बापू। शाबास। असो संत समाजेम जन्मेन आयो। हा। की न भूत न भविष्य। वा। ओ संत केमेलेच, लाखों संत है जगत में। हाँ। और एक ही नहीं है काम का। अरे वाह। बस स्वार्थ के लोभी क लागो। हाँ, डंका बजाते हैं नाम का। पण मारो बापू, हाँ, समाजे सारू कुंवारो रेगो। वाह, वाह। समाजे सारू अन्न कोनी खादो, आपण एक दन भुके राचा। हाँ। तो तांडरी सांदणा कडची भोगना फुटस तोर महाराज। महाराज नी महाराज, तोन काय आतरा भलो अनुभव जो वाया किदो कोणती काय ना। महाराज आजूबाजू शेजारी मिजारी। तरी तू तांडरीरी वाते भारी मचकार मचकारन करोची, तू काय करमेलोची काय हमार माघाऱ्या गचप गचप। छे मामा। बाबा सोबत छ तारे। बाप वोर सारू तो रातन दन सोबत छ, आब भरोसो छे। तापर भरोसो छेनी के। सिटी मा कुंडी बापेन केरे ट्युशन ला चालो पो। पोंच वे। इंदोरीकर महाराज केमेलोच नी। हा। तू ई गुड्डी एखाद्या बार गुड्या सोबत जाईल तेव्हा तुला समजल पो। पो। जेती तो माराप छ मारलार काय वच को। असो संत रामराव बापू समाजेम जन्मेन आयो। हा। की न भूत न भविष्य। हा। असो संत विय। वा, वा, वा। एर गॅरंटी छेईचा की गोरमाटी समाज अंधारेम र, ए अहंकार र, ए गोरमाटी समाजेन ज्ञान ध्यान न मालम र। वा, वा। तर तमार हमा सारू समाजे सारू कुंवारो रेगो रे भिया। हा, हाव नी। जना जना रामराव बापू तांडेम आयो, हा। जना आपणे देवळ भंदायर कळो। हाव नी। तम हम सेवा भाया नाम लेर भूल गे ते। हा। तम हम हा, भूल गे ते। सेवालाल नाम लेर भूल गे ते, जना रामराव बापूर बादेम दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज। वा, वा, वा। एक सेवा दळेरो छंद लगायो। हाव नी। एक 11 दन, 21 दन, 41 दन आपण उपास किदे। हाव नी। टांगेम चप्पल छेई, बाजेम सोयर छेई। हाव नी। असो संत समाजेम जन्मेन आयो। हा। जत जत बापूर फेरी पड, वा। जे जे तांडेम रामराव बापू जाव, हा। जना याडी बापून शेराई, वा। अन काई की, काई की? रामराव बापूरी गाडी। हा, हा, बोला। सोबत जगदंबा याडी। हा, हा, लेला। चली आव बापूरी गाडी। सोबत जगदंबा याडी। हा, हा, हा। वा भाई वा। रामराव बापूरी गाडी। सोबत जगदंबा याडी। बोल, बोल। चली आव बापूरी गाडी। हा, हा। सोबत जगदंबा याडी। हा, हा, हाय। वा, वा। तांडे माई बापू आये। भोग भायान लागो। तांडे माई योगी आये। भोग भायान लागो। चली आव। बोलो रामराव महाराज। चलो रे सेवकिया मारो केळो। चांडो लेई र चालो रे। जोरे। चांडो लेई रे चालो रे। आप सगुणा बचन बोल। चल रे सेवकिया मारो केळो। गावडी पर लादेल धणी। सोबते मरेती याडी सगुणी। वेळा मन खोटी दिस रे। सेवा भाऊ। वेळा खोटी दिस रे। जय सेवालाल, जय सेवालाल। ए भजने बाबत आई जगो देन।